केलक पत्ता लंबा चौड़ा बासमती के चावल जी। एको चावल छोड़वा मोनू पटक कर नसबंदी जी। एको चावल छोड़वा सर घर में जइबा मम्मी पूछिए कहाँ भइल नसबंदी जी। गोरारी में चावल छोड़ली वहीं भइल नसबंदी। गोरारी में चावल छोड़ली वहीं भइल नसबंदी जी। केलक पत्ता लंबा चौड़ा बासमती के चावल जी। एको चावल छोड़वा सोनू पटक कर नसबंदी जी। एको चावल छोड़वा सर पटक कर नसबंदी जी। घनवा जइबा मम्मी पूछिए कहाँ भइल नसबंदी जी। गोरारी में चावल छोड़ली वहीं भइल नसबंदी जी। गोरारी में चावल छोड़ली वहीं भइल नसबंदी जी। गोरारी में चावल छोड़ली। केलक पत्ता लंबा चौड़ा बासमती के चावल जी। वो चावल छोड़वा मनोज पटक कर नसबंदी जी। एको चावल छोड़वा मनोज पटक कर नसबंदी जी। घर में जइबा मम्मी पूछिए कहाँ भइल नसबंदी जी। गोरारी में चावल छोड़ली वहीं भइल नसबंदी जी। गोरारी में चावल छोड़ली वहीं भइल नसबंदी जी।